स्वागत हे। तो अब बात करबो छत्तीसगढ़ म कोरोना के बाढ़त कहर के। बता दिन, छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण के दर खतरा के निशान के कति तेजी से बाढ़त हे। पाछू 24 घंटा के दौरान प्रदेश म कोरोना के 106 नवा मरीज के पुष्टि करे गइस। एमा पूर्व नगरीय मंत्री अमर अग्रवाल भी शामिल हे। बता दिन कि कोरोना के बाढ़त संख्या के सेतिर रायपुर अउ रायगढ़ शहर म कंटेनमेंट जोन बना देहे गए, जेन खतरा के निशानी, जइसे हमन सोचत रहेन कि रायपुर अउ रायगढ़ म अब कंटेनमेंट जोन बनना शुरू हो गए हे। मामला के गंभीरता ल देखत हुए मुख्य सचिव ह आज संझा बैठक भी बुलाए रहिस हे, कलेक्टर मन लंग बैठक भी करिस हे। बता दिन कि स्वास्थ्य विभाग ह देर रात जो बुलेटिन जारी करिस हे, ओमा प्रदेश भर म 23,767 नमूना के जांच करे गइस हे। ए दौरान 106 लोगन के संक्रमण के पता चलिन। बता दिन कि डबल संक्रमण मिले हे, एक दिन म दुगुना संक्रमण तेजी से फैले हे। एमा 40 मरीज अकेला रायगढ़ म से आघू आहे। सबसे ज्यादा रायगढ़ म मरीज पाए गए हे। बता दिन, एमा सात बच्चा भी शामिल हे, जेन चिंता बढ़ाए वाला खबर हे। बिलासपुर म 17 नवा मरीज मिले रहिस हे, जांजगीर चांपा म 13 अउ रायपुर जिला म 12 नवा मरीज आघू आए रहिस हे। राजनांदगांव म पाँच, सूरजपुर म चार, दुर्ग, कोरबा म तीन-तीन मरीज मिले रहिस हे। वहीं कबीरधाम अउ धमतरी म दू-दू मरीज अउ बालोद, बस्तर, जशपुर, कांकेर म एक-एक व्यक्ति के संक्रमण के पुष्टि हो रहिस हे। बता दिन कि अतका बड़ संख्या म बीमार मिले के बाद प्रदेश म सक्रिय मरीज के संख्या भी एकदम से बढ़ गए हे। बता दिन कि अब प्रदेश म तकरीबन 500 के आंकड़ा पहुंच गए हे सक्रिय मरीज के, कोरोना से सक्रिय मरीज के। ये पाछू 4-5 महीना के दौरान सक्रिय मरीज के सबसे बड़ी संख्या हे। बता दिन कि 2-3 महीना ले थोड़ा कम मरीज मिलत रहिस हे। अब अचानक जो कल मिलिस हे हमला, जो मरीज के आंकड़ा बाढ़े हे, वो चिंता बढ़ाए वाला हे निश्चित तौर से। बता दिन कि प्रदेश म पाछू 3 दिन म 224 से ज्यादा नवा मरीज मिले रहिस हे। केवल 7 दिन म एक्टिव मरीज के संख्या 150 से बढ़ के तकरीबन 500 पहुंच गए हे। जेन रफ्तार से संक्रमण बाढ़त हे, डॉक्टर के अनुसार यह गति ओमिक्रॉन संक्रमण जैसे ही हे। बता दिन, मंगलवार के 23,000 से ज्यादा जांच के मुकाबला संक्रमण के दर 0.45 प्रतिशत दर्ज करे गए रहिस हे। रायगढ़ म दूसरी लहर के पीक के बाद गुजरे के बाद, जो दूसरा लहर गुजरे, इस ओकर बाद संक्रमण के सर्वाधिक दर रायगढ़ म 2.22 प्रतिशत दर्ज करे गइस हे। तो कोरोना के डर सतावत हे, जैसे जैसे कोरोना के केस बाढ़त जावत हे, कोरोना के डर बाढ़त जावत हे। बता दिन कि पाछू 3 दिन म ही 224 से ज्यादा नवा केस हमला आगू देखे ला मिलिस। बात करिन पाछू एक हफ्ता के, तो 500 एक्टिव मरीज हो गए हे अब प्रदेश म। 3 दिन के अंदर हर दिन 74 केस मिलत हे, औसतन 74 केस कोरोना के मिलत हे पाछू 3 दिन के बात करिन तो। और सबसे चिंता के बात ये हे कि पाछू एक हफ्ता म 43 बच्चा मन कोरोना से संक्रमित पाए गए हे। औसतन 35 के पार रोज जावत हे संख्या। बता दिन, पाछू एक हफ्ता के बात करिन। राज्य सरकार के पूर्व मंत्री अउ वरिष्ठ भाजपा नेता अमर अग्रवाल भी कोरोना के चपेट म आ गए हे। बता दिन, अग्रवाल ह देर रात बताइस कि ओला कोरोना रिपोर्ट पॉजिटिव आए हे ओकर। ओहा आग्रह भी करिस कि पाछू जो 2-3 दिन म जो ओकर संपर्क म आए हे, वो अपन जांच करा ले, ताकि समय म उपचार कराया जा सके। एहतियातन के तौर पर रायपुर अउ रायगढ़ जिला प्रशासन ह कई क्षेत्र म कंटेनमेंट जोन घोषित कर दिए हे। जैसे कुछ लोकप्रिय जो पिकनिक स्पॉट हे, तेला भी अब बंद करे दिए जा गए हे अउ कई ला बंद करे के तैयारी भी चलत हे। बात करें राजधानी रायपुर के, तो रायपुर कलेक्टर ह शहर म पांच कंटेनमेंट जोन घोषित करे हे। ए क्षेत्र म दू से अधिक नवा कोरोना संक्रमित मिले हे। कलेक्टर ह बूढ़ापारा के चंद्रमा मंदिर रोड स्थित पंचवटी, गोकुल नगर, दलदल सिवनी के मितान विहार, मोवा, दलदल सिवनी के ही ग्रीन आर्किड मोवा, आमा सिवनी के सफायर ग्रीन अउ चौबे कॉलोनी म महाराष्ट्र मंडल के कना इलाका के कंटेनमेंट जोन बनाए हे। ये क्षेत्र म बाड़ लगा दे हे, बाड़बंदी कर दे गए हे अउ आना जाना प्रतिबंधित कर दिए गए हे। तो मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ओमिक्रॉन अउ कोरोना संक्रमण के बचाव बर जिला कलेक्टर मन ला जम्मो एहतियात उपाय अपनाए के निर्देश दिए हे। उमन जम्मो जिला कलेक्टर ला कोविड टेस्ट बढ़ाए अउ अस्पताल म कोनो भी आकस्मिक स्थिति से निपटे बर जम्मो आवश्यक तैयारी सुनिश्चित करे के निर्देश दिए हे। मुख्यमंत्री ह कहे हे कि कोविड प्रोटोकॉल के सख्ती से पालन सुनिश्चित करे जाए। संक्रमण के स्थिति म नजर रखे बर प्रशासन अउ स्वास्थ्य अमला ला सतर्क रहे बर भी कहे हे। तो हालात ला देखत हुए मुख्य सचिव अमिताभ जैन ह आज जम्मो कलेक्टर मन से बातचीत करिस, जम्मो संभाग के कमिश्नर मन से भी बातचीत करिस। जिला कलेक्टर, सीएमएचओ के आपात बैठक भी बुलाइस। सूत्र बता दिन कि 40,000 टेस्ट बढ़ाए, आरटीपीसीआर टेस्ट के तादाद 11,000 से अधिक करे समेत जम्मो जिला म कंट्रोल रूम बनाए जैसे निर्देश जारी करे गए हे। तो जैसे जैसे अब तिहार के सीजन आथे, न्यू ईयर पार्टी हो गए, जैसे शादी चलत हे प्रदेश म, बाजार म लेके महामारी नियंत्रण के तहत कलेक्टर फिर से अधिकृत करे जा सकत हे। ऐसे भी खबर निकल के आए हे कि एमा लगाम लगाए बर कलेक्टर मन ला फिर से अधिकृत करे जा सकत हे। तीसरा लहर बर अस्पताल में तैयारी के भी समीक्षा करिस। जैसे हमन देखेन कि 2 दिन पहले टीएस बाबा भी जम्मो समीक्षा करिस कि जो बेड उपलब्ध हे कि नहीं, ऑक्सीजन के का स्थिति हे ओला लेके। तो कुल मिला के प्रदेश म कोरोना के खतरा अभी गए नहीं हे। लोगन मन के भीड़ जो बाजार म जुटत हे, ओला देखत हुए अउ चिंता बढ़ाए वाला ही हे। तो ये तो रहिस हे कोरोना के चिंता, कोरोना के कहर जो बाढ़त जात हे। उसने कहर बरपिस बारिश जो पाछू 3 दिन ले होवत हे प्रदेश म, तेला लेके बता दिन कि प्रदेश के बड़ा हिस्सा में जो बारिश होइस हे, ओकर से धान खरीद केंद्र म खुले म रखे लगभग 38 टन धान ल बड़े नुकसान होए के आशंका हे। लगातार बारिश सेती बुधवार के बिहनिया भूपेश बघेल ह जम्मो कलेक्टर ल निर्देश दिए रहिस कि पूरा धान ल तुरंत ढके जाए और एकर नुकसान के तुरंत आकलन करे जाए। जैसे बात करबो कि प्रदेश म 1 दिसंबर ले अब तक 52 लाख टन धान खरीदे गए हे, जेमा से 15 लाख टन धान के ही कस्टम मिलिंग अउ अन्य कारण से हटाए जा सके हे। प्रदेश भर म 2484 खरीदी केंद्र म बाकी 38 टन धान रखे हे, जेमा से ज्यादातर खुले म ही रखे हे, थोड़ा हिस्सा ही तरपाल से ढके हुए हे। जैसे हमन विजुअल म देख सकत हन, कई धान खरीदी केंद्र के दृश्य हमन ला देखे ला मिलिस। धान खरीदी केंद्र म पानी भरे से नीचे के बोरा के नमी ऊपर तक आए के खतरा पैदा हो गए हे। और जो 2-3 दिन बारिश होइस हे, जो प्रदेश भर म जो बारिश होइस हे, वो कहर